ओ डकी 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 घे एक थंय बांदून दवरलें सोडून येयला गोड्या वयली काण येयला आसतलें सो बांदीत आतां. हॅलो गुड मॉर्निंग वेलकम बॅक टू माय न्यू व्लॉग. कशें तुमी सगळीं बरें आहे न्हू? च्या बीन पिली? अजून च्या पिली ना होटल नंतर भायर चला बारकिल्यान सोडली थंय डाक बीन खंयच्यान भरची जाणिलें हिंगे डाकी थंय व्हडलें जाणिलें ते खंयच्यान रेब्यांक गेलो आसतलें उदक पट्टींग वयताय न्हू ती आनी त्या मातयें आसा लोड मातय मागीर थंय कितकोन जालां ती सगळीं. आतां वयता ते बोकडां सोडपाक वयता सोडटा बोवाळ मातायचो कितें व्हडली थंय बोवाळ मारीत रावता भितर आसलो हांव चड भितर बोवाळ मारताली सारकी मिगी आवाज आयकून आजून पासून बोवाळ मारताय. कितें गो कितें जालें कितें जालें हा कितें जालें खंय वयताय तुमी खंय वचपा जाय आं थंय आतां हिंगा येयलो म्हणटा हो गी ओपन करताय काय म्हणटा चोयताय ती मागीर चलय थंय कितें रे सण जाल्यार मामी झाड आख्खी काबार करताय ती सायडीन दुर्गा सायडीन झाडां आहाय न्हू ती आख्खी खाताय ती ताका लागून सोंड ना तांकां. कितें रे हिंग यो घे थंय तेची आयकनाय ती सोंडलो आसल्यार बांदलो आसल्यार रोखडी बगली येताय मागीर. आतां इथं रेफना च्या बीन करताले च्या पिवपा लागून च्या पिवपा बसला इथं च्या आनी हांव भाकरेचो. तुमी च्या बीन पिली? म्हगे सदां लेट जाता च्या तेम सोडटा बांदिता म्हणटा जाल्यार हावळ बीन भरपूर लेट जाता. आतां वचून तेम सोडपा जाय. कितें गो तुमी हिंग कितें करपा येयले हिंग कितें करपा येयले हिंग तुमी आं खंय वयताय मीत बऱ्याक ये यो सगळीं येता येशी आतां हांव हिंगा आहा ना हे सायडीन येताय ती. कितें गो कितें खात रे तो आं तूं खंय वयता आं यो यो वयताय थंय ते सायडीन वयताय आतां बांदीत तेमकां नाजाल्यार मामगे झाड काबार करतली मागीर. ओ डकी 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 घे यो डकी यो त्या सगळीं डक लेपड माना हें उदकां. थंय आतां भितर घात तांकां आवड घाता थंय वयतलीं सगळीं भितर वयतलीं आतां व्हडल्यान सोडपा वयता. थंय सार लुटी मान खाताय ती कितकोन ती. कितें गो कितें आं हेक थंय कितें गो पासय मारता कितें रे आं कितें जालें खबर वयर रावन तांकां काडयता थिंगा बारके पिलां. थंय कितकोन धांवताय ती सगळीं गेलीं सोमती गेली थिंगा थंय तांत गायलो आहा थंय एक डकान काल घालूं ना काल मेळो ना म्हाका गायलो जाल्यार खबर ना आनी थंय आहाय लव बर्ड्सां थंय काल मदीं चोवूंक ना गुडा ताका लागून ताका तांत मेळना गायलो आसतलें मागीर कावळ्यान खायला आसतलें काल वत गेली थंय सकयल धांवताय थंय
आनी ती रावताय थिंगा हावडी लागून ते कितकोन ती कितें गो डाकी कितें जालें हां हांगा पणूच गायल्लो हात जाल्या चोपा गांदुलो आहा ते आहा ते जाल्या तेंगे हावड पडो ती आतां सगळं जरार लोक मन रावते आल्हाय ते केशन एके थंय बांदून दवरलें सुटोन येयलां गोड्या वयलें काण येयलां आसतलें पोतून बांदीत आतां थंय हांव मातशें भायर सुद्दां मामी कितें दोतोरा बरें वयता आज अपॉयंटमेंट आसलो म्हण सांगलो न्हू पयर सांगलो थंय आज अपॉयंटमेंट आहा म्हण सो ताका लागून भायर सुद्दां 9 जालीं 9:30 आपयल्लें न्हू सो भायर सुद्दां एक बांदीत आनी सोमतो वयता थंय हांय सगळीं भोंवता येतली हिंगाची रावतलीं आतां ते हांवें बीन न्हेसपाक गेल्लो न्हेसोन येता म्हण जाल्यार हिंगा रावता ती आतां ते आपणूच जाता ती स्टॅच्यू जावन आहा थंय कितें कितें जाय रे हां कोण गेलो ते भायर सुद्दां कारू घेवन वयता हांय जीप घेवन वचना मामीको मागीर बसपा जायना तेजी पांय दुखत म्हणटा न्हू तेका ते रफिना हॅलो गुड मॉर्निंग केशें आहाय सोडली बरें आहाय न्हू तो भायर सुद्दां येता ओके ते मामी येची मम्मी हॅलो कर सो वयता येता आज न्यू खबर ना खंय आहा तो येयल्लो ना मेळपा सकाळ भायर सरलो खबर ना खंय गेलो तो खबर ना तो थंयता मागीर येयलो म्हणटा मेळटा जाल्यार भायर सरलो खंयच्यान भोंवपाक गेलो आसतलो येयलो म्हणटा थंयच मागीर You want to leave this place where we grew up, this old town, just put it all behind. Remember you and I would always find somewhere to hide when we were kids, so we could see and hear the water run. The river's gonna cry when you're gone. आता मार्गां पावलो क्लिनिकां वयता आतां चोयता 9:30 आपयल्लो 9:40 जाली हिंगाची सो आतां वचून चोयता कोण पेशंट आसलें नाजाल्यार डायरेक्ट आमगे दिल्ले चोयात क्लिनिकाक पावलो आनी थंय क्लिनीक भितर रेफिना हिंगा बसपा ना मामी भितर बसल्या डेंटिस्टा बरें काम जालें दांत काड मामी गेलो इथे आतां तोंडा कापूस घाललो हांवें आता जाता ती रोखी बरें जातली तो पेकल म्हणटा रोखा जाता माहिती बरें आतां भायर जाय गरज Hanging on, waiting for your call. Seems like time as a wave passing by, leave a mark in our minds to turn to memories. Hello. केशें How are you? आम बरें हाय येतोय शालू बरें येयलें करपा लागून येयलें आतां घेवन येतोय शालू या मगो शालू आं नानी गो कितें हाडली
भाभी कॉल केटाड्या ओके चल लेट्स गो चल शालू की न्हय घराचे येच शालू की मामा येता कित कोता गो तूं रोप दितालें जालो थंय न्हू रांदिल्लें बी न्हू चल बरें आतां शालू घेवन भायर सरता आमी ओके हेंचो रेडी जालें शालू चल चल मामा बाय कर मगो Bye bye. किशू बिंदी या मगो ओय चलो हुंय या डॉक्टरा बरें वचून पचून येवपाचें रोखडें वय ते शूज घाल म्हणून ना क्रॉक्स तेक चल. भायल्यान बी घालपा मेळटा न्हू या मगो ओके बरें Cry when you're gone, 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 gone. River's gonna cry when you're gone, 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 gone. River's gonna cry when you're gone, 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 gone. River's gonna cry when you're. River's gonna cry when you're. River's gonna cry when you're gone. घर पावला आतां न्यू येयला व्हडून आहलो न्हू आतां तेंचो हेळान येयला आसतलो हो न्यू सारको मस्ती अरे खंय गेल्लो रे हाय खंय गेल्लो बेगीन सांग खंय गेल्लो तो चय कित करता सापेट पडपा जाय तुका सारको हेडत रावता चयता आत्ती बीन कित कोताय ती चयता वचून हें चय हांवें बसून चय कितको बोवाळ माताय ती कितें गो कितें जालें आतां हावडान घात तांकां कोणूच घायला तर ते खायला ते ते वास घेता कितें जालें गो कितें जालें हां हिंगा हाय ते सगळे हिंगा रावता ती खंयच न्ही हिंगा बसून रावताय ते कितें गो ये यो सो फ्रेंड्स इथे आता व्हिडिओ अपलोड करपा लागून येयला हिंगा वयर फॅक्टरी कडेन पयर दाखयलें ना इथे फॅक्टरी हांव आनी हेमांत येयला येते व्हिडिओ अपलोड करतलो मागीर ते बोकडां हावड बीन घेवन वचपा जायना सोमतो वयता घेवन वयतलो हिंग हेंचय थोडेशे हिंगाचे कातून घेवन वयता तेमकां खावपा लागून I was hoping you would stay, but I've always known you would go find your own way. I still see when we climbed up in those trees, 12 years old, feel the wind, watch the river run, and the sun would always shine. When we sat there, you and I, the river's gonna cry when you're gone, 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 gone. इथे आतां बोकडां हावडान गायली बांदिली आतां येते कितें करून ती ही सार लायक जाता तेमकां ते बरें खाताय सारकी सगळीं हिंगा हाय रेफिनान येते हेमकां कितें गायलो आसता खावपाक कळ्ळें आतां येते हाय सगळीं हिंगाच टकी बीन आतां न्हिदोन उठलो हांव आतां दनपार जेल ना बीन कांय ना उठून आतां आयस्क्रीम खावपा बसला कांसार जाल्लो न्हू वता न्हू मार्गांचो येयलो मागीर ते बोकडां हावडारपाक गेलो वता सारकी जीव कितें जातालो मागीर समजो न्हिदलो आतां उठून आयस्क्रीम खाता चय आयस्क्रीम हें बीन खाता रेफिना बीन खाता आयस्क्रीम खायन मागीर भायर वयता तेंच बरें चोवपाक कितें कोताय तें ओके चय चय सगळें आहा हिंगाच चय म्हणजे बोकडांय चयताय चय कितें करून ती तांकांय खावपा व्हरपा जाता त्याची उरले River's gonna cry when you're खावयता gone, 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 gone. River's gonna cry when you're gone, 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 gone. River's gonna cry when you're. River's gonna cry when you're. River's gonna cry when you're gone. It's gonna cry, it's gonna cry. तांकां घेवन बोकडां घेवन वयता कॅनला कडेन थंय घेवन येयलें तांकां कॅनला कडेन चय निवो आहा निवो चय भिताय ती आतां चलय गो भोंवाय तुमी भोंवाय निवो कांय करना चल भिताय तेक ती सारकी River's gonna cry when you're
पण आता कॅनला वचप तेका पळयता रे बिना पळयता सायडीन उडीता दोन तेका सॉरी सॉरी चल्या नियो कसं नाच मात तू म्हाका वयर काडटलो तू म्हाका घोड्याचेर बसयनात फाटीचेर बसयनात होता होता जाल्यार येता चल यो यो ती माता उठ चल यो तुझ्या बिजूड हांव यो यो मरे हिंगा तू म्हाका उदकां उडयता नाच करता सारको यो चल मरे हांव वचना तशी ए बिस्कुडो बरो हा चल रे यो वचना ते सायडीन थंय आतां भिता यो यो बेगीन थंय आनी थंय हाटा हाटा जायचें थंय माणकी उदकां गेलां थंय कितकोन तें कितको उदक पिते थंय तें हय क्रोकोडायल जाल तो यो क्रोकोडायल हय कितको पिता थंय तो घराको उदकूच आसलोलें येता वचून येता हे सायडीन थंय चल चल बेगीन तेशी यो थंय ते गाये धरपा लागून भिता गाये सारको थंय कितकोन तो थंय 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 भियोन धांवलो थंय आं तो भिता सारको गाये थंय हाय नियो भिजकुड्या थंय भिताय बीन वयताय बीन वचून थंय ता सकल गेलो कॅनला कडेन भिलो सारको सनसेट बीन जाता थंय बर भिजता सारको थंय जालें तें गेलें भोंवन आतां घेवन वयता घर घेवन वयता आज बेगीन कॅनला कडे समजत न्हावलो तें बोगडा भितर गायला न्ही थंय बारकें आहाय तेमकां ते रफिना भितर घाता बैरू आहाय तेंकांय भितर धरपाचें आय होप तुमकां आज ब्लॉग लायक केलो आसतलो ब्लॉग तो लायक जाल्यार कमेंट कराय शेअर कराय लायक कराय आनी कोणा चॅनलाचेर न्यू सब्सक्रायब कराय सो फाल्यां मेळटा तुमकां दुसरे व्हिडिओचेर टील देन टेक केअर बाय बाय गायज